ಎಲ್ರಿಗೂ ನಮಸ್ಕಾರ. ಇವತ್ತು ಸ್ಕಂದ ಷಷ್ಠಿ. ಷಷ್ಠಿ ತಿಥಿಯಂದು ಶ್ರೀ ಸ್ಕಂದದೇವರನ್ನು ಆರಾಧಿಸಬೇಕು. ಹಾಗಾಗಿ ಇವತ್ತು ನಾವು ಶ್ರೀ ಸ್ಕಂದದೇವರ ಒಂದು ಶಕ್ತಿಶಾಲಿ ಮಂತ್ರವನ್ನು ಕೇಳುವ. ಈ ಮಂತ್ರ ತುಂಬಾ ಅಪರೂಪಕ್ಕೆ ಸಿಗುವಂತಹ ಮಂತ್ರ. ಈ ಮಂತ್ರವನ್ನು ವಿಪ್ರರು ಬರೆದಿರುವುದು. ಈ ಮಂತ್ರವನ್ನು ಶಿವಮಹಾಪುರಾಣದ ರುದ್ರ ಸಂಹಿತೆಯ ಕುಮಾರಖಂಡದ 6ನೇ ಅಧ್ಯಾಯದಿಂದ ತೆಗೆದುಕೊಂಡಿರುವುದು. ಈ ಮಂತ್ರದ ಹೆಸರು ವಿಪ್ರಕೃತ ಶ್ರೀ ಕುಮಾರ ಸ್ತುತಿ ಮಂತ್ರ. ಈ ಮಂತ್ರವನ್ನು ಇಂದು ಬೆಳಿಗ್ಗೆ, ಮಧ್ಯಾಹ್ನ ಮತ್ತು ಸಂಜೆ ತಲಾ 108 ಬಾರಿ ಕೇಳಿದ್ರೆ ಅಥವಾ ಜಪಿಸಿದ್ರೆ ವೈರಿಗಳ ಕಾಟ ದೂರವಾಗುತ್ತದೆ. ಭಯಂಕರ ಕಷ್ಟಗಳು ಕೂಡ ನಾಶವಾಗುತ್ತವೆ. ಭಯವು ದೂರವಾಗುತ್ತದೆ. ಸುಖ ಸಂತೋಷ ಪ್ರಾಪ್ತಿಯಾಗುತ್ತದೆ. ಆಧ್ಯಾತ್ಮಿಕ ಜ್ಞಾನ ವೃದ್ಧಿಯಾಗುತ್ತದೆ. ನಾಗದೋಷಗಳು ನಿವಾರಣೆಯಾಗುತ್ತವೆ. ಸಮಾಜದಲ್ಲಿ ಉತ್ತಮ ಸ್ಥಾನಮಾನ ದೊರೆಯುತ್ತದೆ ಮತ್ತು ಪಿತೃದೋಷಗಳು ತುಂಬಾ ಬೇಗ ಪರಿಹಾರವಾಗುತ್ತವೆ. ಇವತ್ತು ಶ್ರೀ ಸ್ಕಂದದೇವರ ದೇವಸ್ಥಾನಕ್ಕೆ ಹೋಗಿ ಹಣ್ಣುಕಾಯಿ ಮಾಡಿಸಿ 6 ಪ್ರದಕ್ಷಿಣೆ ಹಾಕಿ ಮತ್ತು ಪ್ರದಕ್ಷಿಣೆ ಹಾಕುವಾಗ ಓಂ ಶ್ರೀ ಸ್ಕಂದದೇವಾಯ ನಮಃ ಅನ್ನುವ ಮಂತ್ರವನ್ನು ಹೇಳಿ. ದೇವಸ್ಥಾನಕ್ಕೆ ಹೋಗ್ಲಿಕ್ಕಾಗದಿದ್ರೆ ಮನೆಯಲ್ಲೇ ಸ್ಕಂದದೇವರನ್ನು ಸ್ಮರಿಸಿಕೊಂಡು ಈ ಮಂತ್ರವನ್ನು ಭಕ್ತಿಯಿಂದ ಪೂರ್ತಿ 108 ಬಾರಿ ಕೇಳಿ. ನಿನ್ನೆ ನಾನು ಕೇಳಿದ ಪ್ರಶ್ನೆ, ಈ ಮಂತ್ರದಲ್ಲಿ ಶ್ರೀ ಲಕ್ಷ್ಮೀ ತಾಯಿಯ 3ನೇ ಹೆಸರು ಯಾವುದು ಎಂದು. ಈ ಪ್ರಶ್ನೆಗೆ ಸರಿಯುತ್ತರ ಸಿ ಕಮಲ. ಸರಿಯುತ್ತರ ಕೊಟ್ಟವರಲ್ಲಿ ಒಬ್ಬರ ಹೆಸರು ಪುಷ್ಪಲತಾ. ಪುಷ್ಪಲತಾ ಅವರೇ ಭಕ್ತಿ ಮಾಡುವುದನ್ನು ಬಿಡಬೇಡಿ ಅಂತ ಹೇಳ್ತಾ ಇವತ್ತಿನ ಪ್ರಶ್ನೆಯನ್ನು ನೋಡುವ. ಇದರಲ್ಲಿ ಯಾವುದು ಕಾರ್ತಿಕೇಯ ದೇವರ ಹೆಸರಲ್ಲ. ಎ ಉಮಾಸುತ, ಬಿ ಸುಬ್ರಹ್ಮಣ್ಯ, ಸಿ ವಾಯು, ಡಿ ಸ್ಕಂದ. ಈ ಪ್ರಶ್ನೆಗೆ ಸರಿಯುತ್ತರ ಕೊಟ್ಟವರಲ್ಲಿ ಒಬ್ಬರ ಹೆಸರನ್ನು ನಾಳಿನ ವಿಡಿಯೋದಲ್ಲಿ ಹೇಳ್ತೇನೆ. ಬನ್ನಿ ಈಗ ಈ ಶಕ್ತಿಶಾಲಿ ವಿಪ್ರಕೃತ ಶ್ರೀ ಕುಮಾರಸ್ತುತಿ ಮಂತ್ರವನ್ನು 108 ಬಾರಿ ಭಕ್ತಿಯಿಂದ ಕೇಳುವ. ಅದಕ್ಕಿಂತ ಮುಂಚೆ ಓಂ ಶ್ರೀ ಕುಮಾರಾಯ ನಮಃ ಎಂದು ಕಮೆಂಟ್ ಮಾಡಿ. ಚಾನಲಿಗೆ ಹೊಸಬ್ರಾಗಿದ್ರೆ ಚಾನಲ್ ಅನ್ನು ಸಬ್ಸ್ಕ್ರೈಬ್ ಮಾಡಿ. ಹತ್ತಿರ ಇರುವ ಬೆಲ್ ಬಟನ್ ಪ್ರೆಸ್ ಮಾಡಿ. ಆಲ್ ಅನ್ನುವ ಆಪ್ಷನ್ ಅನ್ನು ಸೆಲೆಕ್ಟ್ ಮಾಡಿ. ವೈರಿ ಭಯಂಕರ ಶಂಕರ ಜನ ಶರಣಸ್ಯ ವಂದೇ ತವ ಪದ ಪದ್ಮಂ ಸುಖಕರಣಸ್ಯ ವಿಜ್ಞಪ್ತಿಂ ಮಮ ಕರ್ಣೇ ಸ್ಕಂದನಿಧೇಹಿ ನಿಜ ಭಕ್ತಿಂ ಜನಚೇತಸಿ ಸದಾ ವಿದೇಹಿ. ಧ್ಯಾತಾ ಧ್ಯೇಯಃ ಪಿತॄಣಾಂ ಹಿ ಪಿತಾ ಯೋನಿಃ ಸದಾತ್ಮನಾಂ. ವೈರಿ ಭಯಂಕರ ಶಂಕರ ಜನ ಶರಣಸ್ಯ ವಂದೇ ತವ ಪದ ಪದ್ಮಂ ಸುಖಕರಣಸ್ಯ ವಿಜ್ಞಪ್ತಿಂ ಮಮ ಕರ್ಣೇ ಸ್ಕಂದನಿಧೇಹಿ ನಿಜ ಭಕ್ತಿಂ ಜನಚೇತಸಿ ಸದಾ ವಿದೇಹಿ. ಧ್ಯಾತಾ ಧ್ಯೇಯಃ ಪಿತॄಣಾಂ ಹಿ ಪಿತಾ ಯೋನಿಃ ಸದಾತ್ಮನಾಂ. ವೈರಿ ಭಯಂಕರ ಶಂಕರ ಜನ ಶರಣಸ್ಯ ವಂದೇ ತವ ಪದ ಪದ್ಮಂ ಸುಖಕರಣಸ್ಯ ವಿಜ್ಞಪ್ತಿಂ ಮಮ ಕರ್ಣೇ ಸ್ಕಂದನಿಧೇಹಿ ನಿಜ ಭಕ್ತಿಂ ಜನಚೇತಸಿ ಸದಾ ವಿದೇಹಿ. ಧ್ಯಾತಾ ಧ್ಯೇಯಃ ಪಿತॄಣಾಂ ಹಿ ಪಿತಾ ಯೋನಿಃ ಸದಾತ್ಮನಾಂ. ವೈರಿ ಭಯಂಕರ ಶಂಕರ ಜನ ಶರಣಸ್ಯ ವಂದೇ ತವ ಪದ ಪದ್ಮಂ ಸುಖಕರಣಸ್ಯ ವಿಜ್ಞಪ್ತಿಂ ಮಮ ಕರ್ಣೇ ಸ್ಕಂದನಿಧೇಹಿ ನಿಜ ಭಕ್ತಿಂ ಜನಚೇತಸಿ ಸದಾ ವಿದೇಹಿ. ಧ್ಯಾತಾ ಧ್ಯೇಯಃ ಪಿತॄಣಾಂ ಹಿ ಪಿತಾ ಯೋನಿಃ ಸದಾತ್ಮನಾಂ. ವೈರಿ ಭಯಂಕರ ಶಂಕರ ಜನ ಶರಣಸ್ಯ ವಂದೇ ತವ ಪದ ಪದ್ಮಂ ಸುಖಕರಣಸ್ಯ ವಿಜ್ಞಪ್ತಿಂ ಮಮ ಕರ್ಣೇ ಸ್ಕಂದನಿಧೇಹಿ ನಿಜ ಭಕ್ತಿಂ ಜನಚೇತಸಿ ಸದಾ ವಿದೇಹಿ. ಧ್ಯಾತಾ ಧ್ಯೇಯಃ ಪಿತॄಣಾಂ ಹಿ ಪಿತಾ ಯೋನಿಃ ಸದಾತ್ಮನಾಂ. ವೈರಿ ಭಯಂಕರ ಶಂಕರ ಜನ ಶರಣಸ್ಯ ವಂದೇ ತವ ಪದ ಪದ್ಮಂ ಸುಖಕರಣಸ್ಯ ವಿಜ್ಞಪ್ತಿಂ ಮಮ ಕರ್ಣೇ ಸ್ಕಂದನಿಧೇಹಿ ನಿಜ ಭಕ್ತಿಂ ಜನಚೇತಸಿ ಸದಾ ವಿದೇಹಿ.
ध्याता ध्येयः पितॄणां हि पिता योनिः सदात्मनाम् वैरिभयङ्कर शङ्कर जनशरणस्य वन्दे तव पदपद्मं सुखकरणस्य विज्ञप्तिं मम कर्णे स्कन्दनिधेहि निजभक्तिं जनचेतसि सदा विदेहि ध्याता ध्येयः पितॄणां हि पिता योनिः सदात्मनाम् वैरिभयङ्कर शङ्कर जनशरणस्य वन्दे तव पदपद्मं सुखकरणस्य विज्ञप्तिं मम कर्णे स्कन्दनिधेहि निजभक्तिं जनचेतसि सदा विदेहि ध्याता ध्येयः पितॄणां हि पिता योनिः सदात्मनाम् वैरिभयङ्कर शङ्कर जनशरणस्य वन्दे तव पदपद्मं सुखकरणस्य विज्ञप्तिं मम कर्णे स्कन्दनिधेहि निजभक्तिं जनचेतसि सदा विदेहि ध्याता ध्येयः पितॄणां हि पिता योनिः सदात्मनाम् वैरिभयङ्कर शङ्कर जनशरणस्य वन्दे तव पदपद्मं सुखकरणस्य विज्ञप्तिं मम कर्णे स्कन्दनिधेहि निजभक्तिं जनचेतसि सदा विदेहि ध्याता ध्येयः पितॄणां हि पिता योनिः सदात्मनाम् वैरिभयङ्कर शङ्कर जनशरणस्य वन्दे तव पदपद्मं सुखकरणस्य विज्ञप्तिं मम कर्णे स्कन्दनिधेहि निजभक्तिं जनचेतसि सदा विदेहि ध्याता ध्येयः पितॄणां हि पिता योनिः सदात्मनाम् वैरिभयङ्कर शङ्कर जनशरणस्य वन्दे तव पदपद्मं सुखकरणस्य विज्ञप्तिं मम कर्णे स्कन्दनिधेहि निजभक्तिं जनचेतसि सदा विदेहि ध्याता ध्येयः पितॄणां हि पिता योनिः सदात्मनाम् वैरिभयङ्कर शङ्कर जनशरणस्य वन्दे तव पदपद्मं सुखकरणस्य विज्ञप्तिं मम कर्णे स्कन्दनिधेहि निजभक्तिं जनचेतसि सदा विदेहि ध्याता ध्येयः पितॄणां हि पिता योनिः सदात्मनाम् वैरिभयङ्कर शङ्कर जनशरणस्य वन्दे तव पदपद्मं सुखकरणस्य विज्ञप्तिं मम कर्णे स्कन्दनिधेहि निजभक्तिं जनचेतसि सदा विदेहि ध्याता ध्येयः पितॄणां हि पिता योनिः सदात्मनाम् वैरिभयङ्कर शङ्कर जनशरणस्य वन्दे तव पदपद्मं सुखकरणस्य विज्ञप्तिं मम कर्णे स्कन्दनिधेहि निजभक्तिं जनचेतसि सदा विदेहि ध्याता ध्येयः पितॄणां हि पिता योनिः सदात्मनाम् वैरिभयङ्कर शङ्कर जनशरणस्य वन्दे तव पदपद्मं सुखकरणस्य विज्ञप्तिं मम कर्णे स्कन्दनिधेहि निजभक्तिं जनचेतसि सदा विदेहि ध्याता ध्येयः पितॄणां हि पिता योनिः सदात्मनाम् वैरिभयङ्कर शङ्कर जनशरणस्य वन्दे तव पदपद्मं सुखकरणस्य विज्ञप्तिं मम कर्णे स्कन्दनिधेहि निजभक्तिं जनचेतसि सदा विदेहि ध्याता ध्येयः पितॄणां हि पिता योनिः सदात्मनाम् वैरिभयङ्कर शङ्कर जनशरणस्य वन्दे तव पदपद्मं सुखकरणस्य विज्ञप्तिं मम कर्णे स्कन्दनिधेहि निजभक्तिं जनचेतसि सदा विदेहि ध्याता ध्येयः पितॄणां हि पिता योनिः सदात्मनाम् वैरिभयङ्कर शङ्कर जनशरणस्य वन्दे तव पदपद्मं सुखकरणस्य
विज्ञप्तिं मम कर्णे स्कन्दनिधे हि निजभक्तिं जनचेतसि सदा विदेहि ध्याता ध्येयः पितॄणां हि पिता योनिः सदात्मनां वैरिभयङ्कर शङ्कर जनशरणस्य वन्दे तव पदपद्मं सुखकरणस्य विज्ञप्तिं मम कर्णे स्कन्दनिधे हि निजभक्तिं जनचेतसि सदा विदेहि ध्याता ध्येयः पितॄणां हि पिता योनिः सदात्मनां वैरिभयङ्कर शङ्कर जनशरणस्य वन्दे तव पदपद्मं सुखकरणस्य विज्ञप्तिं मम कर्णे स्कन्दनिधे हि निजभक्तिं जनचेतसि सदा विदेहि ध्याता ध्येयः पितॄणां हि पिता योनिः सदात्मनां वैरिभयङ्कर शङ्कर जनशरणस्य वन्दे तव पदपद्मं सुखकरणस्य विज्ञप्तिं मम कर्णे स्कन्दनिधे हि निजभक्तिं जनचेतसि सदा विदेहि ध्याता ध्येयः पितॄणां हि पिता योनिः सदात्मनां वैरिभयङ्कर शङ्कर जनशरणस्य वन्दे तव पदपद्मं सुखकरणस्य विज्ञप्तिं मम कर्णे स्कन्दनिधे हि निजभक्तिं जनचेतसि सदा विदेहि ध्याता ध्येयः पितॄणां हि पिता योनिः सदात्मनां वैरिभयङ्कर शङ्कर जनशरणस्य वन्दे तव पदपद्मं सुखकरणस्य विज्ञप्तिं मम कर्णे स्कन्दनिधे हि निजभक्तिं जनचेतसि सदा विदेहि ध्याता ध्येयः पितॄणां हि पिता योनिः सदात्मनां वैरिभयङ्कर शङ्कर जनशरणस्य वन्दे तव पदपद्मं सुखकरणस्य विज्ञप्तिं मम कर्णे स्कन्दनिधे हि निजभक्तिं जनचेतसि सदा विदेहि ध्याता ध्येयः पितॄणां हि पिता योनिः सदात्मनां वैरिभयङ्कर शङ्कर जनशरणस्य वन्दे तव पदपद्मं सुखकरणस्य विज्ञप्तिं मम कर्णे स्कन्दनिधे हि निजभक्तिं जनचेतसि सदा विदेहि ध्याता ध्येयः पितॄणां हि पिता योनिः सदात्मनां वैरिभयङ्कर शङ्कर जनशरणस्य वन्दे तव पदपद्मं सुखकरणस्य विज्ञप्तिं मम कर्णे स्कन्दनिधे हि निजभक्तिं जनचेतसि सदा विदेहि ध्याता ध्येयः पितॄणां हि पिता योनिः सदात्मनां वैरिभयङ्कर शङ्कर जनशरणस्य वन्दे तव पदपद्मं सुखकरणस्य विज्ञप्तिं मम कर्णे स्कन्दनिधे हि निजभक्तिं जनचेतसि सदा विदेहि ध्याता ध्येयः पितॄणां हि पिता योनिः सदात्मनां वैरिभयङ्कर शङ्कर जनशरणस्य वन्दे तव पदपद्मं सुखकरणस्य विज्ञप्तिं मम कर्णे स्कन्दनिधे हि निजभक्तिं जनचेतसि सदा विदेहि ध्याता ध्येयः पितॄणां हि पिता योनिः सदात्मनां वैरिभयङ्कर शङ्कर जनशरणस्य वन्दे तव पदपद्मं सुखकरणस्य विज्ञप्तिं मम कर्णे स्कन्दनिधे हि निजभक्तिं जनचेतसि सदा विदेहि ध्याता ध्येयः पितॄणां हि पिता योनिः सदात्मनां वैरिभयङ्कर शङ्कर जनशरणस्य वन्दे तव पदपद्मं सुखकरणस्य विज्ञप्तिं मम कर्णे स्कन्दनिधे हि निजभक्तिं जनचेतसि सदा विदेहि ध्याता ध्येयः पितॄणां हि पिता योनिः सदात्मनां
वैरिभयङ्कर शङ्कर जनशरणस्य वन्दे तव पदपद्मं सुखकरणस्य विज्ञप्तिं मम कर्णे स्कन्दनिधेहि निजभक्तिं जनचेतसि सदा विदेहि ध्याता ध्येयः पितॄणां हि पिता योनिः सदात्मनाम् वैरिभयङ्कर शङ्कर जनशरणस्य वन्दे तव पदपद्मं सुखकरणस्य विज्ञप्तिं मम कर्णे स्कन्दनिधेहि निजभक्तिं जनचेतसि सदा विदेहि ध्याता ध्येयः पितॄणां हि पिता योनिः सदात्मनाम् वैरिभयङ्कर शङ्कर जनशरणस्य वन्दे तव पदपद्मं सुखकरणस्य विज्ञप्तिं मम कर्णे स्कन्दनिधेहि निजभक्तिं जनचेतसि सदा विदेहि ध्याता ध्येयः पितॄणां हि पिता योनिः सदात्मनाम् वैरिभयङ्कर शङ्कर जनशरणस्य वन्दे तव पदपद्मं सुखकरणस्य विज्ञप्तिं मम कर्णे स्कन्दनिधेहि निजभक्तिं जनचेतसि सदा विदेहि ध्याता ध्येयः पितॄणां हि पिता योनिः सदात्मनाम् वैरिभयङ्कर शङ्कर जनशरणस्य वन्दे तव पदपद्मं सुखकरणस्य विज्ञप्तिं मम कर्णे स्कन्दनिधेहि निजभक्तिं जनचेतसि सदा विदेहि ध्याता ध्येयः पितॄणां हि पिता योनिः सदात्मनाम् वैरिभयङ्कर शङ्कर जनशरणस्य वन्दे तव पदपद्मं सुखकरणस्य विज्ञप्तिं मम कर्णे स्कन्दनिधेहि निजभक्तिं जनचेतसि सदा विदेहि ध्याता ध्येयः पितॄणां हि पिता योनिः सदात्मनाम् वैरिभयङ्कर शङ्कर जनशरणस्य वन्दे तव पदपद्मं सुखकरणस्य विज्ञप्तिं मम कर्णे स्कन्दनिधेहि निजभक्तिं जनचेतसि सदा विदेहि ध्याता ध्येयः पितॄणां हि पिता योनिः सदात्मनाम् वैरिभयङ्कर शङ्कर जनशरणस्य वन्दे तव पदपद्मं सुखकरणस्य विज्ञप्तिं मम कर्णे स्कन्दनिधेहि निजभक्तिं जनचेतसि सदा विदेहि ध्याता ध्येयः पितॄणां हि पिता योनिः सदात्मनाम् वैरिभयङ्कर शङ्कर जनशरणस्य वन्दे तव पदपद्मं सुखकरणस्य विज्ञप्तिं मम कर्णे स्कन्दनिधेहि निजभक्तिं जनचेतसि सदा विदेहि ध्याता ध्येयः पितॄणां हि पिता योनिः सदात्मनाम् वैरिभयङ्कर शङ्कर जनशरणस्य वन्दे तव पदपद्मं सुखकरणस्य विज्ञप्तिं मम कर्णे स्कन्दनिधेहि निजभक्तिं जनचेतसि सदा विदेहि ध्याता ध्येयः पितॄणां हि पिता योनिः सदात्मनाम् वैरिभयङ्कर शङ्कर जनशरणस्य वन्दे तव पदपद्मं सुखकरणस्य विज्ञप्तिं मम कर्णे स्कन्दनिधेहि निजभक्तिं जनचेतसि सदा विदेहि ध्याता ध्येयः पितॄणां हि पिता योनिः सदात्मनाम् वैरिभयङ्कर शङ्कर जनशरणस्य वन्दे तव पदपद्मं सुखकरणस्य विज्ञप्तिं मम कर्णे स्कन्दनिधेहि निजभक्तिं जनचेतसि सदा विदेहि ध्याता ध्येयः पितॄणां हि पिता योनिः सदात्मनाम् वैरिभयङ्कर शङ्कर जनशरणस्य वन्दे तव पदपद्मं सुखकरणस्य विज्ञप्तिं मम कर्णे स्कन्दनिधेहि निजभक्तिं जनचेतसि सदा विदेहि
ध्याता ध्येयः पितॄणां हि पिता योनिः सदात्मनां वैरिभयङ्कर शङ्कर जनशरणस्य वन्दे तव पदपद्मं सुखकरणस्य विज्ञप्तिं मम कर्णे स्कन्दनिधेहि निजभक्तिं जनचेतसि सदा विदेहि ध्याता ध्येयः पितॄणां हि पिता योनिः सदात्मनां वैरिभयङ्कर शङ्कर जनशरणस्य वन्दे तव पदपद्मं सुखकरणस्य विज्ञप्तिं मम कर्णे स्कन्दनिधेहि निजभक्तिं जनचेतसि सदा विदेहि ध्याता ध्येयः पितॄणां हि पिता योनिः सदात्मनां वैरिभयङ्कर शङ्कर जनशरणस्य वन्दे तव पदपद्मं सुखकरणस्य विज्ञप्तिं मम कर्णे स्कन्दनिधेहि निजभक्तिं जनचेतसि सदा विदेहि ध्याता ध्येयः पितॄणां हि पिता योनिः सदात्मनां वैरिभयङ्कर शङ्कर जनशरणस्य वन्दे तव पदपद्मं सुखकरणस्य विज्ञप्तिं मम कर्णे स्कन्दनिधेहि निजभक्तिं जनचेतसि सदा विदेहि ध्याता ध्येयः पितॄणां हि पिता योनिः सदात्मनां वैरिभयङ्कर शङ्कर जनशरणस्य वन्दे तव पदपद्मं सुखकरणस्य विज्ञप्तिं मम कर्णे स्कन्दनिधेहि निजभक्तिं जनचेतसि सदा विदेहि ध्याता ध्येयः पितॄणां हि पिता योनिः सदात्मनां वैरिभयङ्कर शङ्कर जनशरणस्य वन्दे तव पदपद्मं सुखकरणस्य विज्ञप्तिं मम कर्णे स्कन्दनिधेहि निजभक्तिं जनचेतसि सदा विदेहि ध्याता ध्येयः पितॄणां हि पिता योनिः सदात्मनां वैरिभयङ्कर शङ्कर जनशरणस्य वन्दे तव पदपद्मं सुखकरणस्य विज्ञप्तिं मम कर्णे स्कन्दनिधेहि निजभक्तिं जनचेतसि सदा विदेहि ध्याता ध्येयः पितॄणां हि पिता योनिः सदात्मनां वैरिभयङ्कर शङ्कर जनशरणस्य वन्दे तव पदपद्मं सुखकरणस्य विज्ञप्तिं मम कर्णे स्कन्दनिधेहि निजभक्तिं जनचेतसि सदा विदेहि ध्याता ध्येयः पितॄणां हि पिता योनिः सदात्मनां वैरिभयङ्कर शङ्कर जनशरणस्य वन्दे तव पदपद्मं सुखकरणस्य विज्ञप्तिं मम कर्णे स्कन्दनिधेहि निजभक्तिं जनचेतसि सदा विदेहि ध्याता ध्येयः पितॄणां हि पिता योनिः सदात्मनां वैरिभयङ्कर शङ्कर जनशरणस्य वन्दे तव पदपद्मं सुखकरणस्य विज्ञप्तिं मम कर्णे स्कन्दनिधेहि निजभक्तिं जनचेतसि सदा विदेहि ध्याता ध्येयः पितॄणां हि पिता योनिः सदात्मनां वैरिभयङ्कर शङ्कर जनशरणस्य वन्दे तव पदपद्मं सुखकरणस्य विज्ञप्तिं मम कर्णे स्कन्दनिधेहि निजभक्तिं जनचेतसि सदा विदेहि ध्याता ध्येयः पितॄणां हि पिता योनिः सदात्मनां वैरिभयङ्कर शङ्कर जनशरणस्य वन्दे तव पदपद्मं सुखकरणस्य विज्ञप्तिं मम कर्णे स्कन्दनिधेहि निजभक्तिं जनचेतसि सदा विदेहि ध्याता ध्येयः पितॄणां हि पिता योनिः सदात्मनां वैरिभयङ्कर शङ्कर जनशरणस्य वन्दे तव पदपद्मं सुखकरणस्य
विज्ञप्तिं मम कर्णे स्कन्दनिधेहि निजभक्तिं जनचेतसि सदा विदेहि ध्याता ध्येयः पितॄणां हि पिता योनिः सदात्मनां वैरिभयङ्कर शङ्कर जनशरणस्य वन्दे तव पदपद्मं सुखकरणस्य विज्ञप्तिं मम कर्णे स्कन्दनिधेहि निजभक्तिं जनचेतसि सदा विदेहि ध्याता ध्येयः पितॄणां हि पिता योनिः सदात्मनां वैरिभयङ्कर शङ्कर जनशरणस्य वन्दे तव पदपद्मं सुखकरणस्य विज्ञप्तिं मम कर्णे स्कन्दनिधेहि निजभक्तिं जनचेतसि सदा विदेहि ध्याता ध्येयः पितॄणां हि पिता योनिः सदात्मनां वैरिभयङ्कर शङ्कर जनशरणस्य वन्दे तव पदपद्मं सुखकरणस्य विज्ञप्तिं मम कर्णे स्कन्दनिधेहि निजभक्तिं जनचेतसि सदा विदेहि ध्याता ध्येयः पितॄणां हि पिता योनिः सदात्मनां वैरिभयङ्कर शङ्कर जनशरणस्य वन्दे तव पदपद्मं सुखकरणस्य विज्ञप्तिं मम कर्णे स्कन्दनिधेहि निजभक्तिं जनचेतसि सदा विदेहि ध्याता ध्येयः पितॄणां हि पिता योनिः सदात्मनां वैरिभयङ्कर शङ्कर जनशरणस्य वन्दे तव पदपद्मं सुखकरणस्य विज्ञप्तिं मम कर्णे स्कन्दनिधेहि निजभक्तिं जनचेतसि सदा विदेहि ध्याता ध्येयः पितॄणां हि पिता योनिः सदात्मनां वैरिभयङ्कर शङ्कर जनशरणस्य वन्दे तव पदपद्मं सुखकरणस्य विज्ञप्तिं मम कर्णे स्कन्दनिधेहि निजभक्तिं जनचेतसि सदा विदेहि ध्याता ध्येयः पितॄणां हि पिता योनिः सदात्मनां वैरिभयङ्कर शङ्कर जनशरणस्य वन्दे तव पदपद्मं सुखकरणस्य विज्ञप्तिं मम कर्णे स्कन्दनिधेहि निजभक्तिं जनचेतसि सदा विदेहि ध्याता ध्येयः पितॄणां हि पिता योनिः सदात्मनां वैरिभयङ्कर शङ्कर जनशरणस्य वन्दे तव पदपद्मं सुखकरणस्य विज्ञप्तिं मम कर्णे स्कन्दनिधेहि निजभक्तिं जनचेतसि सदा विदेहि ध्याता ध्येयः पितॄणां हि पिता योनिः सदात्मनां वैरिभयङ्कर शङ्कर जनशरणस्य वन्दे तव पदपद्मं सुखकरणस्य विज्ञप्तिं मम कर्णे स्कन्दनिधेहि निजभक्तिं जनचेतसि सदा विदेहि ध्याता ध्येयः पितॄणां हि पिता योनिः सदात्मनां वैरिभयङ्कर शङ्कर जनशरणस्य वन्दे तव पदपद्मं सुखकरणस्य विज्ञप्तिं मम कर्णे स्कन्दनिधेहि निजभक्तिं जनचेतसि सदा विदेहि ध्याता ध्येयः पितॄणां हि पिता योनिः सदात्मनां वैरिभयङ्कर शङ्कर जनशरणस्य वन्दे तव पदपद्मं सुखकरणस्य विज्ञप्तिं मम कर्णे स्कन्दनिधेहि निजभक्तिं जनचेतसि सदा विदेहि ध्याता ध्येयः पितॄणां हि पिता योनिः सदात्मनां वैरिभयङ्कर शङ्कर जनशरणस्य वन्दे तव पदपद्मं सुखकरणस्य विज्ञप्तिं मम कर्णे स्कन्दनिधेहि निजभक्तिं जनचेतसि सदा विदेहि ध्याता ध्येयः पितॄणां हि पिता योनिः सदात्मनां
वैरिभयङ्कर शङ्कर जनशरणस्य वन्दे तव पदपद्मं सुखकरणस्य विज्ञप्तिं मम कर्णे स्कन्दनिधेहि निजभक्तिं जनचेतसि सदा विदेहि ध्याता ध्येयः पितॄणां हि पिता योनिः सदात्मनाम् वैरिभयङ्कर शङ्कर जनशरणस्य वन्दे तव पदपद्मं सुखकरणस्य विज्ञप्तिं मम कर्णे स्कन्दनिधेहि निजभक्तिं जनचेतसि सदा विदेहि ध्याता ध्येयः पितॄणां हि पिता योनिः सदात्मनाम् वैरिभयङ्कर शङ्कर जनशरणस्य वन्दे तव पदपद्मं सुखकरणस्य विज्ञप्तिं मम कर्णे स्कन्दनिधेहि निजभक्तिं जनचेतसि सदा विदेहि ध्याता ध्येयः पितॄणां हि पिता योनिः सदात्मनाम् वैरिभयङ्कर शङ्कर जनशरणस्य वन्दे तव पदपद्मं सुखकरणस्य विज्ञप्तिं मम कर्णे स्कन्दनिधेहि निजभक्तिं जनचेतसि सदा विदेहि ध्याता ध्येयः पितॄणां हि पिता योनिः सदात्मनाम् वैरिभयङ्कर शङ्कर जनशरणस्य वन्दे तव पदपद्मं सुखकरणस्य विज्ञप्तिं मम कर्णे स्कन्दनिधेहि निजभक्तिं जनचेतसि सदा विदेहि ध्याता ध्येयः पितॄणां हि पिता योनिः सदात्मनाम् वैरिभयङ्कर शङ्कर जनशरणस्य वन्दे तव पदपद्मं सुखकरणस्य विज्ञप्तिं मम कर्णे स्कन्दनिधेहि निजभक्तिं जनचेतसि सदा विदेहि ध्याता ध्येयः पितॄणां हि पिता योनिः सदात्मनाम् वैरिभयङ्कर शङ्कर जनशरणस्य वन्दे तव पदपद्मं सुखकरणस्य विज्ञप्तिं मम कर्णे स्कन्दनिधेहि निजभक्तिं जनचेतसि सदा विदेहि ध्याता ध्येयः पितॄणां हि पिता योनिः सदात्मनाम् वैरिभयङ्कर शङ्कर जनशरणस्य वन्दे तव पदपद्मं सुखकरणस्य विज्ञप्तिं मम कर्णे स्कन्दनिधेहि निजभक्तिं जनचेतसि सदा विदेहि ध्याता ध्येयः पितॄणां हि पिता योनिः सदात्मनाम् वैरिभयङ्कर शङ्कर जनशरणस्य वन्दे तव पदपद्मं सुखकरणस्य विज्ञप्तिं मम कर्णे स्कन्दनिधेहि निजभक्तिं जनचेतसि सदा विदेहि ध्याता ध्येयः पितॄणां हि पिता योनिः सदात्मनाम् वैरिभयङ्कर शङ्कर जनशरणस्य वन्दे तव पदपद्मं सुखकरणस्य विज्ञप्तिं मम कर्णे स्कन्दनिधेहि निजभक्तिं जनचेतसि सदा विदेहि ध्याता ध्येयः पितॄणां हि पिता योनिः सदात्मनाम् वैरिभयङ्कर शङ्कर जनशरणस्य वन्दे तव पदपद्मं सुखकरणस्य विज्ञप्तिं मम कर्णे स्कन्दनिधेहि निजभक्तिं जनचेतसि सदा विदेहि ध्याता ध्येयः पितॄणां हि पिता योनिः सदात्मनाम् वैरिभयङ्कर शङ्कर जनशरणस्य वन्दे तव पदपद्मं सुखकरणस्य विज्ञप्तिं मम कर्णे स्कन्दनिधेहि निजभक्तिं जनचेतसि सदा विदेहि ध्याता ध्येयः पितॄणां हि पिता योनिः सदात्मनाम् वैरिभयङ्कर शङ्कर जनशरणस्य वन्दे तव पदपद्मं सुखकरणस्य विज्ञप्तिं मम कर्णे स्कन्दनिधेहि निजभक्तिं जनचेतसि सदा विदेहि
ध्याता ध्येयः पितॄणां हि पिता योनिः सदात्मनां वैरिभयङ्कर शङ्कर जनशरणस्य वन्दे तव पदपद्मं सुखकरणस्य विज्ञप्तिं मम कर्णे स्कन्दनिधेहि निजभक्तिं जनचेतसि सदा विदेहि ध्याता ध्येयः पितॄणां हि पिता योनिः सदात्मनां वैरिभयङ्कर शङ्कर जनशरणस्य वन्दे तव पदपद्मं सुखकरणस्य विज्ञप्तिं मम कर्णे स्कन्दनिधेहि निजभक्तिं जनचेतसि सदा विदेहि ध्याता ध्येयः पितॄणां हि पिता योनिः सदात्मनां वैरिभयङ्कर शङ्कर जनशरणस्य वन्दे तव पदपद्मं सुखकरणस्य विज्ञप्तिं मम कर्णे स्कन्दनिधेहि निजभक्तिं जनचेतसि सदा विदेहि ध्याता ध्येयः पितॄणां हि पिता योनिः सदात्मनां वैरिभयङ्कर शङ्कर जनशरणस्य वन्दे तव पदपद्मं सुखकरणस्य विज्ञप्तिं मम कर्णे स्कन्दनिधेहि निजभक्तिं जनचेतसि सदा विदेहि ध्याता ध्येयः पितॄणां हि पिता योनिः सदात्मनां वैरिभयङ्कर शङ्कर जनशरणस्य वन्दे तव पदपद्मं सुखकरणस्य विज्ञप्तिं मम कर्णे स्कन्दनिधेहि निजभक्तिं जनचेतसि सदा विदेहि ध्याता ध्येयः पितॄणां हि पिता योनिः सदात्मनां वैरिभयङ्कर शङ्कर जनशरणस्य वन्दे तव पदपद्मं सुखकरणस्य विज्ञप्तिं मम कर्णे स्कन्दनिधेहि निजभक्तिं जनचेतसि सदा विदेहि ध्याता ध्येयः पितॄणां हि पिता योनिः सदात्मनां वैरिभयङ्कर शङ्कर जनशरणस्य वन्दे तव पदपद्मं सुखकरणस्य विज्ञप्तिं मम कर्णे स्कन्दनिधेहि निजभक्तिं जनचेतसि सदा विदेहि ध्याता ध्येयः पितॄणां हि पिता योनिः सदात्मनां वैरिभयङ्कर शङ्कर जनशरणस्य वन्दे तव पदपद्मं सुखकरणस्य विज्ञप्तिं मम कर्णे स्कन्दनिधेहि निजभक्तिं जनचेतसि सदा विदेहि ध्याता ध्येयः पितॄणां हि पिता योनिः सदात्मनां वैरिभयङ्कर शङ्कर जनशरणस्य वन्दे तव पदपद्मं सुखकरणस्य विज्ञप्तिं मम कर्णे स्कन्दनिधेहि निजभक्तिं जनचेतसि सदा विदेहि ध्याता ध्येयः पितॄणां हि पिता योनिः सदात्मनां वैरिभयङ्कर शङ्कर जनशरणस्य वन्दे तव पदपद्मं सुखकरणस्य विज्ञप्तिं मम कर्णे स्कन्दनिधेहि निजभक्तिं जनचेतसि सदा विदेहि ध्याता ध्येयः पितॄणां हि पिता योनिः सदात्मनां वैरिभयङ्कर शङ्कर जनशरणस्य वन्दे तव पदपद्मं सुखकरणस्य विज्ञप्तिं मम कर्णे स्कन्दनिधेहि निजभक्तिं जनचेतसि सदा विदेहि ध्याता ध्येयः पितॄणां हि पिता योनिः सदात्मनां वैरिभयङ्कर शङ्कर जनशरणस्य वन्दे तव पदपद्मं सुखकरणस्य विज्ञप्तिं मम कर्णे स्कन्दनिधेहि निजभक्तिं जनचेतसि सदा विदेहि ध्याता ध्येयः पितॄणां हि पिता योनिः सदात्मनां वैरिभयङ्कर शङ्कर जनशरणस्य वन्दे तव पदपद्मं सुखकरणस्य
विज्ञप्तिं मम कर्णे स्कन्दनिधे हि निजभक्तिं जनचेतसि सदा विदेहि ध्याता ध्येयः पितॄणां हि पिता योनिः सदात्मनाम् वैरिभयङ्कर शङ्कर जनशरणस्य वन्दे तव पदपद्मं सुखकरणस्य विज्ञप्तिं मम कर्णे स्कन्दनिधे हि निजभक्तिं जनचेतसि सदा विदेहि ध्याता ध्येयः पितॄणां हि पिता योनिः सदात्मनाम् वैरिभयङ्कर शङ्कर जनशरणस्य वन्दे तव पदपद्मं सुखकरणस्य विज्ञप्तिं मम कर्णे स्कन्दनिधे हि निजभक्तिं जनचेतसि सदा विदेहि ध्याता ध्येयः पितॄणां हि पिता योनिः सदात्मनाम् वैरिभयङ्कर शङ्कर जनशरणस्य वन्दे तव पदपद्मं सुखकरणस्य विज्ञप्तिं मम कर्णे स्कन्दनिधे हि निजभक्तिं जनचेतसि सदा विदेहि ध्याता ध्येयः पितॄणां हि पिता योनिः सदात्मनाम् वैरिभयङ्कर शङ्कर जनशरणस्य वन्दे तव पदपद्मं सुखकरणस्य विज्ञप्तिं मम कर्णे स्कन्दनिधे हि निजभक्तिं जनचेतसि सदा विदेहि ध्याता ध्येयः पितॄणां हि पिता योनिः सदात्मनाम् वैरिभयङ्कर शङ्कर जनशरणस्य वन्दे तव पदपद्मं सुखकरणस्य विज्ञप्तिं मम कर्णे स्कन्दनिधे हि निजभक्तिं जनचेतसि सदा विदेहि ध्याता ध्येयः पितॄणां हि पिता योनिः सदात्मनाम् वैरिभयङ्कर शङ्कर जनशरणस्य वन्दे तव पदपद्मं सुखकरणस्य विज्ञप्तिं मम कर्णे स्कन्दनिधे हि निजभक्तिं जनचेतसि सदा विदेहि ध्याता ध्येयः पितॄणां हि पिता योनिः सदात्मनाम् वैरिभयङ्कर शङ्कर जनशरणस्य वन्दे तव पदपद्मं सुखकरणस्य विज्ञप्तिं मम कर्णे स्कन्दनिधे हि निजभक्तिं जनचेतसि सदा विदेहि ध्याता ध्येयः पितॄणां हि पिता योनिः सदात्मनाम् वैरिभयङ्कर शङ्कर जनशरणस्य वन्दे तव पदपद्मं सुखकरणस्य विज्ञप्तिं मम कर्णे स्कन्दनिधे हि निजभक्तिं जनचेतसि सदा विदेहि ध्याता ध्येयः पितॄणां हि पिता योनिः सदात्मनाम् वैरिभयङ्कर शङ्कर जनशरणस्य वन्दे तव पदपद्मं सुखकरणस्य विज्ञप्तिं मम कर्णे स्कन्दनिधे हि निजभक्तिं जनचेतसि सदा विदेहि ध्याता ध्येयः पितॄणां हि पिता योनिः सदात्मनाम् वैरिभयङ्कर शङ्कर जनशरणस्य वन्दे तव पदपद्मं सुखकरणस्य विज्ञप्तिं मम कर्णे स्कन्दनिधे हि निजभक्तिं जनचेतसि सदा विदेहि ध्याता ध्येयः पितॄणां हि पिता योनिः सदात्मनाम् वैरिभयङ्कर शङ्कर जनशरणस्य वन्दे तव पदपद्मं सुखकरणस्य विज्ञप्तिं मम कर्णे स्कन्दनिधे हि निजभक्तिं जनचेतसि सदा विदेहि ध्याता ध्येयः पितॄणां हि पिता योनिः सदात्मनाम् वैरिभयङ्कर शङ्कर जनशरणस्य वन्दे तव पदपद्मं सुखकरणस्य विज्ञप्तिं मम कर्णे स्कन्दनिधे हि निजभक्तिं जनचेतसि सदा विदेहि ध्याता ध्येयः पितॄणां हि पिता योनिः सदात्मनाम्
वैरिभयङ्कर शङ्कर जनशरणस्य वन्दे तव पदपद्मं सुखकरणस्य विज्ञप्तिं मम कर्णे स्कन्दनिधेहि निजभक्तिं जनचेतसि सदा विदेहि ध्याता ध्येयः पितॄणां हि पिता योनिः सदात्मनाम्